के लोग हैं। हमरा लगाओ ना कि तोहनी दारू बेचना शुरू करे तो देखा खुलवा देथुन। हाँ, सबसे बढ़िया वही धंधा रहता, दारू बेचता इसकी थी। शुरुआत देख लीजिए, ये करेंगे लेकिन दारू नहीं बेचेंगे, यही करेंगे, ज्यादा बेहतर होगा। ना तैजा सरकार ना सुने वाला तो थुन, दारू सरकार बेचता को सुनता तो थुन। आने वाले चुनाव में खूब बढ़िया से पता चल जाएगा। जब हमारे सरकारी शिक्षकों से ज्यादा संख्या हमारी आज के डेट में बिहार में सिर्फ प्राइवेट शिक्षकों की है। है ये और प्राइवेट उसका के परिवार कमी है। जोड़ लीजिए, और यदि हम कह देंगे तो हमारे जितने भी बच्चे का भविष्य अंधकार में हो रहा है उसका भी परिवार इनको वोट नहीं देगा, चाहे वो किसी जाति धर्म का हो। हमारी बात अपने गार्जियन से ज्यादा मानता है, हम गुरु हैं। इसीलिए आज शिक्षक दिवस के अवसर पर इस दिवस को चयन किए हैं हम लोग और इसमें भिक्षाटन का कार्यक्रम। जाना युगल पहुंचे भैया बोला ला। नालंदा में जे भली ना अपन विश्वविद्यालय, हाँ तो सब शिक्षक जे हलथिन ना वहाँ के, हाँ, त 5 गाँव में भिक्षाटन करालथिन। अच्छे। हाँ, कहलथिन भिक्षाम देही भिक्षाम। अरे बाप, भीड़ हौ मर दे, दिखाई दिखाई एने घूमी। ये कौन चीज की भीड़ है जी? ऐसे घुमाही, दिखाई जरी ऊपर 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 करी। ये ढेर भीड़ लगैले हथिन। कौची लिखल है? शिक्षकों संचालकों द्वारा, हटू तो जी, हटू तो जरी, चल। 5 सितंबर शिक्षक दिवस पर भिक्षाटन। बोली कितना शर्म के बात है। बड़ी शर्म की बात है, सब टीचर हथिन ना जी। तो उ शिक्षक दिवस है यार, सबसे ज्यादा शर्म के बात तो यह है। बताऊं, शिक्षक दिवस पर शिक्षक साहब सड़क पे निकल के कटोरा मांग रहे। में भीख मांग रहे हैं। हाय रे इधर देखिए, सरकार। इधर आइए, आप इधर आइए। आइए आइए सरकार, इधर आइए। अब आप भी आइए सर, इधर आइए, आइए आइए आइए। ये देखिए, ये मतलब बच्चा लोग के पास दूध के पैसा नहीं है, दवाई के पैसा नहीं है। हाँ। हम लोग काफ़ी अपने बहन से कर्जा ले रहे हैं, तो भाई से कर्जा ले रहे हैं, हाँ। आसपास से कर्जा ले रहे हैं। हाँ। कर्जा देने वाले लोग करें, कर्जा नहीं देंगे, ये दयनीय स्थिति हो रही है, तो जीने के लिए भीख मांग रहे हैं। अच्छा, तब तो दिक्कत है भैया, बड़ी दिक्कत है जी। नहीं जी, तो नहीं अथी पढ़ाबो ना जी ऑनलाइन, सुना ही ऑनलाइन कोचिंग क्लास कुछ कुछ चला है, तो और पैसा उसा ना दे लेकिन जी। ऑनलाइन? हाँ? ऑनलाइन कैसे पढ़ते जी? ऑनलाइन तो यहाँ पे लोग के रिचार्ज करे के पैसा ना है। आगे आधा से ज्यादा आबादी के तो एंड्रॉइड फोन ना है। हाय हाय हाय, बहुत दिक्कत हवा, बहुत दिक्कत हवा। कहाँ से ऑनलाइन पढ़ाइए? ऑनलाइन पढ़ा भी दीजिए अगर तो हाँ। पैसा कहाँ से आइए? बात तो ताने सही उन्हें बोल रहे हैं। मतलब लेकिन ना दे पैसा। नहीं सर, आज ये हाल है कि ये भीख लेके मांग रहे हैं। बारे बारे सरकार देख लीजिए क्या हो रहा है। कौची करते हैं आप सब? सबसे पहले तो इस क्लियर करे पड़ता है हाँ, कि कोरोना हाई सरवा की ना है। सबसे बड़का तो यही टेंशन हो, ये हाई की ना है। झूठा आज मूठा का इतना ड्रामा दिन कर से दिया। आज इतना दिन से हमने मुंबई से चलाइली ट्रेन में बिना मास्क के, बताऊं हमनी के कुछ ना होल, तब तो हो सके हमनी के इम्यून सिस्टम ज्यादा हो। हाँ, हो सका है कि हमनी थोड़ा अंदर से बढ़ावे लगी कड़वा जी पिए ना, लेकिन जब फायदा तू कर ले। नीट के एग्जाम करा सकहू, हाँ। जेई के एग्जाम करा सकहू, एकदम। इतना लाख लड़कन के एग्जाम में बैठा सकहू, हाँ, तो कॉलेज स्कूल भी खोलिए सकहू, एकदम खोल सका हूँ, पैसा व्यवस्था भी से- दे सका हूँ। जैसे कोई लड़का अली स्कूल में कॉलेज में एंट्री कैल की तुरते फूस फूस मारे ना वो। हाँ जी, सैनिटाइजर। हाँ, और दे दिल के हाथ पर हो गई सैनिटाइज हो गई। हाँ, सब लड़कन के एक गो मास्क रहते। तब अब कैसे स्कार्फ बांधा है चाहे मफलर बांधा है ठंडा में, है ये और उसी ही हर मौसम लगी एगो कपड़ा हो जाती स्कूल जी। ड्रेस में, यूनिफॉर्म में, बिल्कुल। कि मास्क पहन के आओ क्लास में। और सैनिटाइजर लंच बॉक्स के बगल में लेकर के आइए। हाँ। खाने से पहले मारिए, खाने के बाद मारिए, मारिए। क्लास में एंट्री से पहले मारिए जी। और जाने के बाद मारिए। टीचर लोग भी अपना अपना मास्क लेके पढ़ाई थीन, सैनिटाइजर से हाथ धोथिन, हाँ। है ना हो? तब? तो बढ़िया रहते ई बच्चा सबके भी, तब? कि टीचर सब ना मारथिन, कोरोना के डायरेक्ट टच ना करथिन। बताऊं ई खोल देना चाहिए स्कूल स्कूल, ई ऐसे भुखमरी में रहती तो क्या अब बताऊं, तोहनी मतलब तोहनी के चलते सब टीचर के आज व्यवस्था होले। अगर टीचर सही नहीं रहता थोन तो का तू लड़का के पढ़ेबा आ का तू भविष्य बनाएबा? यही तो चाह ही नहीं बनो दबाव का कि ना कोई पढ़े ना लिखे, जरा उल्लू बना दू जात के नाम पर, धर्म के नाम पर वोट एकदम। लेके हम चुप जाऊं। आ तू लड़ते रहा दिन भर, हिंदू मुस्लिम करते रहा। हाय रे हाय रे। हाँ, बनिया पासी धोबी राजपूत हाँ, लाला, हम चमार, यही में- हम यही पंडित। में घुरबुला के रख देना। यही में मर जेबा। आज तो ये भीड़ देखला, मोबाइल उठा के देखते हुआ आज कम से कम एकरा में, कम से कम एकरा में हर जात बिरादरी के तो लोग हथिन। एकरा में कोई चमार भी होथिन, कोई पंडित भी होथिन, कोई राजपूत भी होथिन, हर शिक्षक के हथिन। त लेकिन तोहनी ऐसा करबहू। शिक्षक के अगर अवहेलना करबू, शिक्षक के उपेक्षा करबाहू तो समाज एकदम नीचे गर्द में जइतो, कोई जीडीपी उडीपी कुछ ना उठे, कुछ ना उठे तो। ई समाज आई देश और राज्य कभी आगे ना बढ़ सका। अब बड़ी तोरा हाय लगतो, एक पुस्त ना सात पुस्त। ई तो प्राइवेट टीचर ना हथिन जी। हाँ, बीत रही तो वाला वित्त रहित के अलग टेंशन है जी। एसटीईटी के अलग एग्जाम रद्द कर दे राता राती पूरा। हाँ। बीटीईटी के अलग एग्जाम ले ले लख रिजल्ट निकाल दे लख तब ज्वाइनिंग ना जी है। हाँ बताइए। तो साहब शिक्षक कैसे रोबैले हु तो हो गलो बंटा धाराव का कहियो। साहब के तो यही हाल बा। वित्त रहित के कहते कि वित्त सहित कर देंगे। आ 2 बार 8 साल से कोई अनुदान ना है। कोई ना, 2 बार अनुदान अनुदान देलथिन आ ओकर बाद सब टीचर भुगतते हथिन। तो जरी शिक्षा पर ध्यान देहो ना तो समाज बिलट जीतो, काहे पढ़ावे लिखावे वाला यही सब हथिन। जी आ सही मायने शेयर में करू, बोलू शेयर करेला वीडियो हाँ, बाके। तो नहीं सब कहूँ कि शेयर करा वीडियो, सब जोर से बोल, शेयर करिए एकदम, नहीं तो फिर यही हाल होगा, भीख मांगिएगा। शेयर कीजिए।